ठाकुरां। अरे। राम सिंह। राम। जेको ने कोढ़ होयोड़ी। अरे। अन उठे नाई कोई दाढ़ी बणावणे जावतो नी। अरे। वो पाछो जीवतो आवतो नी। जणो नाई उठे नंबर लगा दियो, बारी लगा दी। अरे। उण दिन सैन जी रो नंबर हो। अरे। और संवत 1357, अरे। वैशाख वदी बारस ने गुरुवार रो दिन हो। अरे। और उण नगरी रे मां एक भक्त रो जन्म होयो, जके रो नाम हो सैन जी। सैन जी। और सैन जी है, ज्यों ही रावळे हमें रवाने होया। अरे। जड़े गेट माथे बाबा मिलिया हमें 10-15। अरे। नारायण, नारायण। नारायण। सैन जी ऊभा रे लुगाई ने कह्यो के संत आयोड़ा है। अरे। इयों री बढ़िया थूं करजे सेवा। सेवा। हूँ जाऊं रावळे। रावळे। सैन जी लुगाई कह्यो थे रावळे जावण आलणो करो। अरे। आपे धणी लुगाई दोई करो सेवा आज संतों री। संतों। तो के राजा रूठी तो, के राजा रूठी तो रावळो राखे। अरे। भुवाड़ो रूठी तो भुआ ने को आवण दे। अरे। इणो बतो जोर है नी। जदी जमियों रा पट्टा ओपरे नोम रा होता कोनी। होता कोनी। अठे नहीं तो बीजी जगह। अरे। पण आज तो संतों री बड़े प्रेम हूँ सेवा करी। अरे। आधी रात रो टाइम होयो। अरे। अन भगवान नाई रो रूप धारण करन राजा राम सिंह रे रावळे गया। अरे। और ये दाढ़ी रे माथे हाथ फेरियो जे शरीर कंचन वे जड़ो। अरे। और उठे राजगुरु री उपाधि दी सैन जी ने, आज भी रावळे में राजगुरु री उपाधि लागे उठे। अरे। रिया गांव में बांधवगढ़ में। अरे। पण प्रेम हूँ सेवा करी। भलो आदमी। अरे। असरा जी थोर जड़ो। हाँ। अने कोई लफंगो आयो। ठीक। के असरा जी जागणो बीजी मोड़ी हाले? के ना, हमार को नी। अरे। तो अठे बैठा कूं करो, हालो कोनी अमदावाद बॉम्बे। हाँ। धंधो करान लियाऊं। अरे। तो देखिए जागणो मोड़ी हाले। हाँ। अन जाओ 2 महीनों री मजूरी करी आओ। अरे। थोर जड़ो भलो आदमी गयो उने भेळो। खमा। जदी पुराणी टाइम गाड़ियों रा साधन हा कोनी। पैदल। हाँ। गया अमदावाद बॉम्बे जेड़े शहर में। अरे। 10 दिन घर री कोथळी रो आटो खाधो। खायो। अब थोर जड़ो भलो मिनख उण लफंगे ने पूछे रे कोई धंधे लागे तो कोनी। अच्छा। के तू होश मती कर। हाँ। और इतरा दिन वो कोथळी आटो खाधो, खाधो परो। हाँ। आज धंधो कर दे। अरे, धंधे लाग दो। और रात रो कोई हेठों री दुकान फाड़ी। अरे। रिपियों री गोंठड़ी, जदी सोंदी वाला रिपिया हालता। गोंठड़ी कर 9 2 11 ने 11 थिया 33। बीजे गांव में कठी धर्मशाला में रात रुकिया। अरे। अन उणे सोर रे मन में हमेशा बैठी सोरी री रही। उण भले मिनख ने नींद आई, अने इणे तो पइयों वाली रिपियों वाली पोटकी लेने उठो 9 2 11 ने 11 थिया 33। 33। इणी नींद खुली। अरे। के मारे जोड़े ही हूतो तो बेटो कठे गयो। गयो किया? ओ पगे, पगे, पगे दौड़ियो, बीजे गांव में जावते पकड़ियो। अरे। के रे, आपे भाई ज्यों भेळा रिया। हाँ। भाई ज्यों भेळा गया। हाँ। अन थे मने बंट दियो ही कोनी। अरे। अन थू मने ऊंगान आयो रो। अरे। वो के कोणे? हूँ तो तने जाणूं कोनी। हाँ। अरे मोटी आ बात करे। अरे। जरा वो गयो उण गांव में पंचों ने भेळा किया। खमा। हम पंच है मोटा मोटा फेंट बांधियोड़ा। फेंट। हाँ। वया भेळा। अरे। हम उणे यूं नी के भाई इनो बंट दीजे। तो? भेळा कर लेन गयो नी। हाँ। उणे ज के मोटी थे एड़े ओसे आदमी री संगत क्यों करी? क्यों कीनी? क्योंकि कहण वे नी, हाँ। वा हमजू नहीं वे, मूर्ख ने कोई कहणो वे कोनी। वो फिर कहे नी, सीख उसी को दीजिए जो जिसके मन भाए। भाए। अरे बंदर को समझाओ तो घर पहिए को जाए। देखो, हमणे खेड़ियों रे मों एक आळो वे चिड़ी रो, अरे। उल्टो उनो दरवाजो वे। हाँ। अबे हाथों तोणो तूटे कोनी, एड़ो मजबूत आळो वे। अरे। वो आळे में बैठो, खमा। बरसात बरती, हाँ। बोंदरो धूजे, अरे। मुंडो बारे काढ़ सीढ़िए कह्यो रे, मोनखे जेड़ो शरीर है थारो। हाँ। अन थे खेती कीनी ने अठे मिनखे। अरे। जरा दो दो डोका भेळा करने एक पाट राखिया होता, हाँ। तो हमें झूंपड़ी बनान होरो काढ़ो रहतो। अरे। हूँ थारूं 100 गुणा छोटो जीव हूँ। अरे। अन मारो तू मकान महल बणियो देखे कन। देख, कितो फूट रो। हाथ पग दिया राम जी मोनखे हरि की देह। देह। हाँ, हाथ पग दिया राम जी मोनखे हरि की देह। अरे। अरे घर क्यों करे नी बोंदरा माथे बरसे मेह। मेह। इतो कह्यो बोंदरे ने इती बात झले। खटी को। बोंदरे बेटे फदाक मारी जको आळो आप तोड़ फेंक दियो बाळे में। ए लो जा। जणो के सीख उसी को दीजिए जो जिसके मन भाए। भाए। अरे बंदर को समझाओ तो घर पहिए को जाए। कहणो तो जके न जको मोनतो वे। हाँ। वे पंच कह रे मोटी थे एड़े ओसे आदमी री संगत क्यों करी? चोर साहूकार संगतों की ली, हिलमिल साल्या साथे। साथे। और साहूकार सूतो धन छोटे, लूटियो बतलायो आयो बाथे। बाथे। अरे हरिजन वैद्यों रे साथे, संगत बिना कबूं न सुधरे, ताली बाजे एकण हाथे। के है खोटे री संगत खोटो कहवणो क्यों गयो ने हाथे। हाथे। और धन कमायो ठपको लगायो, माजनो गमा दियो हगे हाथे। हाथे। अरे हरिजन वैद्यों रे साथे, संगत बिना कबूं न सुधरे, ताली बाजे एकण हाथे। अरे हंसे बुगलो संगतों कीनी, हिलमिल सालिया साथे। अरे। अरे हंसा तो निज मोती सुगे, बुगला पड़ गया है भ्रांते। भ्रांते। अरे हरिजन वैद्यों रे साथे, संगत बिना कबूं न सुधरे, ताली बाजे एकण हाथे। अरे एक हाथों ताली बाजे को। बाजे को। दिल्ली बादशाह बिल्ली पढ़ाई, दीपक धरियो सिर माथे। माथे। दिल्ली रे बादशाह। हाँ। मिन्नी ने पढ़ा ने एड़ी टंच कीनी। अरे। मिन्नी रे माथे में दीवो मेले। खमा। मो रू री बाट बाट, हाँ, मेल दे। हाँ। वो दीवो तेल हूँ घी हूँ भर दे। अरे। पछे दीवो हळगावे। हाँ। चांदणो वे। अरे। मिनी माथो अठी रो अठी नी हलावे। हाँ। एक टक एक नजर बैठी रे। अरे। जेड़े हंसराज थोरे जेड़ो आयो। खमा। के बादशाह बेटे मिनी ने हासी पढ़ाई। जोर पढ़ाऊ। इने बेटे ने कूड़ो करणो, करो कीकर? अरे। बाजार हूँ गया, कोई प्लास्टिक रो ऊंदरो लेन आया। खमा। हमें तो रिबॉन्ड वाला खिलौना आ गया। हाँ। पहला साबी वाला खिलौना आवता। अरे। साबी भरन वो छोड़ियो ने खिलौनो। हाँ। वो उछळ परो पड़ियो मिनी री आंखों तके। अरे। हमें है प्लास्टिक रो, हाँ, पण फोटो काण? ऊंदरे रो। ऊंदरे रो फोटो देखे जणो मिनी ने कितनी पढ़ाओ उणो जीव रे। अरे। मिनी तो बेटी फदाक मारी तो वे तेल अन बाटो दीवा कठे नी गी। अरे। ऐ दिल्ली बादशाह बिली पढ़ाई दीपक यो सिर माथे। माथे। अरे मणिधारी जी ने मूसो जी मिलिया जणो दीपक बुझो दे। लाते, लाते। लाते। अरे हरिजन वेजो रे साथे, संगत बिना कबू न सुधरी, ताळी बाजे एकण। भाई सड़ गयो कोई खजूर रे दरखत माथे। अरे। अरे खजूर रो दरखत डीगो घणो भाई। हाँ। ओ भाई ने हाले ने के हे डोकरा, हे महादेव, हे नीलकंठ बाबा। हाँ। नीसो परो उतरूं। अरे। तो जाऊं ठेठ हिंदावे मठ में। हाँ। अने 151 रुपया री थारे पूज चाढूं। चाढूं। अरे। बेटो यूं करते आधेटे आयो। आयो रो। उठे हवा ई कम लागे। हाँ। के बापजी माटी री जबान है। अरे। अन बोली ज गयो। हाँ। अन थारे घर रो कम जावे बापजी, 51 रुपया री थारे पूज परी चाढूं। यूं करते करते बेटो उतर गयो नीसो। हाँ। नीसो उतर ऊपर भाळियो। पाछो। के बापजी ओ मारो मन के हमें इनमा साड़ी तो कोई साड़ी। साड़ी। वो तो मारे उतर गयो नीसो। हाँ। पण ए बापजी जबान रे सळ लगाई। हाँ। पाणी वाळो नाळेर वे नी। अरे। वो लाइन थारे परो चाढूं। ओ गयो दुकान माथे। अरे। गांव में दुकान माथे जान गयो, मारे नाळेर लेणो। अरे। के आ बोरी भरियोड़ी पड़ी, एनो टाल बजान ले ले, पाणी वाळो वे तो। अरे। रुपया 5 लागी। खमा। वो के हेठो 4 रुपया को दो। अरे। वो के भाई मोने 4 में पड़तो खाए कोनी। यूं कर तू जा परो गुड़े। अरे। उठे थारे 4 रुपया नाळेर मळी परो। तो गयो गुड़े। अरे। अन दुकान में जान के मारे नाळेर लेणो। अरे। तो आ बोरी भरियोड़ी पड़ी। हाँ। इने टाळे ले रो। हाँ। रुपया 4 लागी। अरे। के हेठो 3 रुपया को दो। अजय। वो के भाई मोने 3 में पड़तो खाए कोनी। यूं कर। हाँ। जा परो बालोतरे। अरे। उठे होलसेल धंधो करे नाळेर रो। हाँ। स्वयं जी चौधरी। अरे। उठे थारे नाळेर मळे। मळी परो। बोलो भरियोड़ो। अरे। तो मारे नाळेर लेणो, के मो टाळे ले रो, रुपया 3 लाख। हाँ। वो के हेठो 2 रुपया में को दो। बड़े। लो बिल्कुल तुम्हारे। अरे। उन्हें के भाई मोने 2 में पड़तो खावे कोनी। किसान खेती करे। अरे। उठे जा, थारे 2 रुपया में नाळेर मळी परो। ओ गयो किसान कने, खेत रे मो मोटो नाळेर रो ढगलो लागो। अरे। तो मारे नाळेर लेणो। खमा। के मो टाळे ले रो, रुपया 2 लाख। हाँ। वो के हेठो रुपये में को दो। बड़े। उन्हें कह्यो, भाई, मोने रुपये में पड़तो खावे कोनी। यूं कर। अरे। मारे बेरे माथे नाळेर रो झाड़ है मोटो। हाँ। माथे मोटो नाळेर है। अरे। काबट में हो। खमा। मारो तो लावीज्यो कोनी। खमा। तू लिया, थारे रुपये नी लागे, फोकट में। हाँ, फ्री में। इन्हें कह रे बेटे फोकट में काम जमे। हाँ। भाई फोकट में धक्को ही बढ़िया। अरे। तो गयो बेरे कने। खमा। बेरे री भींत चौड़ी ही, डीगी। हाँ। अने पुराने टाइम में अपने बूढ़ियों रे जमाने में तो कोई भींत बनाता ने, जण चौड़ी बनाता। हाँ। घर मकान बनाता तो यूं नी भींत चौड़ी। और राजा महाराजा गढ़ किला बनावता नी, ओरी भींत आप देख लीजो, किला कड़ी बण्योड़ा है। हाँ। ओरी लगभग 8-9 फुट री चौड़ाई में भींत उठावता। अरे। ये जाडी सही है। हाँ। हे गढ़ कुओ ने खीसड़ो, खग तुरी ने कास। हैं, गढ़ कुओ ने खीसड़ो, खग तुरी ने कास। अरे। अरे इतरा तो जाडा भला, साथी वोरो सास। सास। ए जाडा से जे गढ़ है, कुओ है, घर री मकान री भींत वे वा जाडी होणी चाहिए। कुए बावड़ी री भींत जाडी वेणी चाहिए। अरे। अने कास वे वोई जाडो। जाडो होणो चाहिए। अने खीस बनाओ नी आखा तीज रो। हाँ। बनाओ खीस के। बनाओ। वो खीस ही जाडो होणो चाहिए। अने जाडो खीस वे तो बा कहूँ फायदो? घी हल्लो आवे। जाडो खीस होई जो घी हल्लो आई मो। हाँ। खीस ही जाडो वेणो चाहिए। अरे। अने आ छाडे वाली सा है नी? हाँ, खाटकी। आई। जाडी। अरे हाँ, पतली मोरी रहूं जेड़ी कहूँ काम री? हाँ, मोली। ऐ गढ़ कुओ ने खीसड़ो, खग तुरी ने कास। अरे। अरे इतरा तो जाडा भला, साथी वोरो सास। सास। भींत चौड़ी ही। अरे। और सड़ियो बेरे री भींत रे माथे। खमा। चार नी हाथ किया पादरा। अरे। तो मोनो असला जी। हाँ। 4 आंगळ नाळेर आगो रे। रह्यो परो। एने के रे नाळेर थोड़ो ही आगो है। हाँ। अन पग लारू ऊंचा करो, एडियो ऊंची कर दो। अरे। पगो रे फंसो माथे हो जाओ नी। खमा। तो नाळेर लईजे परो। लईजे परो, थे जो एडियो कीधी ऊंची। अरे। अन पगो रे फंसो माथे होयो। खमा। फंसो माथे होयो ने बेटे झालियो नाळेर। हाँ। के बेटे लागो हलको, जो लारू पग छूट गया। अरे। हमें नीचे 60 फुट रो बेरो, नाळेर झालियोड़ो बेटो सरे। लटके है। लटके जड़े भाई हूँ सड़ियोड़ो निकलियो, हेलो करियो रे, अडिया, अडिया परो काढे तो रुपया 50,000 परा। हाँ, कैश पेमेंट। हाँ, तो बेटो 2 रुपया को देतो नाळेर, हमें 50,000 रुपया। अरे। उन्हें ऊंट वाले धणी विचार के 1 मिनट में 50,000 रुपया आवे। आवे है। ते जणो बेरे कने गयो, बेरे रे भीतरे कने ऊंट ने कीनो खड़ो। हाँ। माथे बैठे बैठे के देखे, थारा झालूं मैं हालूं पण पग। हाँ। जणो थूं नाळेर छोड़ दीजे। के हो, हो, छोड़ दे। अरे ऊंट माथूं यूं हालूं पण उणने पग झाली। अरे। के बेटे काबू झालियो नाळेर। हाँ। के भाई तूटे परो तो भेळा लेतो जाऊं। लेतो जाऊं। हाँ। नाळेर सीधो घणो वे बेटे, तूटे कोनी। खमा। हमें ऊंट हिर गयो, नीचे दो ही टरे हमें। अरे। ते तो बेटे सर्कस में खेल की है। हाँ। एने के रे ऊंट वाले विचार के बहते बहते वो कोई खाडो केड़ो भरियो। हाँ, ढाक रे। अरे एक भाई घोड़े सड़ियोड़ो निकलियो। अरे। एनो करियो रे, अटिया अटिया परो अठूं काढे तो रुपया लाख परा दूं। हाँ। ऊंट वालो भाई ठरतो पग झालियो के 50,000 रुपया मूं ही बाळूं। हाँ। मने काढ दे। अरे। एने के रे थूं कीकर पड़ियो तो? अरे। के वो मूं नाळेर को छोड़ियो। हाँ। जणो के हमके तू नाळेर छोड़ दे दे। अरे। अने ओ बीजो तो कोई है, स्कीम है कोनी। हाँ। उण घोड़ा आळे कह्यो, मारे घोड़ो पड़ायो। अरे। एण तीर हामली तीर फलांग लगाऊं घोड़े ने। हाँ। अने बहतो झालूं थारा पग, ऊंट आळे ने कह्यो। अरे। ऊपर लेने के हमके मरजे नाळेर छोड़ दे दे। अरे। के हो, हो, मारे बाप सोगन हमके छोड़ दे। छोड़ देऊं। घोड़ी फलांग लगाई, घोड़ियो हपड़ाक निकली गयो, नीचे हमें तीन टरे। अरे। बेटो तीनों रो वजन घणो बे। हाँ। तीनों रे भार तूटो नाळेर को दे हाथ पूरे बेरे रे मोई। जरा कवि लिखियो। अरे। अरे अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। दीन। हैं, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। अरे। अरे एक रुपये रे कारणे प्राण गमा दिया। तीन। तो लोभ तो मिनख में होणो ही चाहिए। अरे। पण घणो लोभ काम रो है कोनी। है कोनी। महाराज गया बस्ती में। अरे। आ लाई। अरे। यार एक बाई I, देखो के महाराज आज तो आटो पीयोड़ो है कोनी। आटो है कोनी, थे मारे पेटी माथे आया बाद खाली हाथे जाओ तो बढ़िया बात नहीं। हाँ। भाई आवे ने मांगणे रे भाई घर रो पुण्य लेन जावे के। अरे। और है पाप है जो सब है झड़ जावे। खमा। और अलख एक है अखंड जोत है। अरे। उण बाई के बापजी आटो तो है कोनी। हाँ। पण मारे पेटी में खाली कीकर जाओ, उण बाई रे कोई सावळ पड़िया। अरे। सावळ लान दिया महाराज ने। खमा। महाराज के बाई हम सावळ कोई आटे रे भेळा थोड़ी नोखीजे। नोखीजे कोनी। महाराज के बाया कोई प्लास्टिक री कोथली वे तो। हाँ, पॉलीथीन। कोई पॉलीथीन प्लास्टिक री कोथली लाई, उणे मों सावळिया घालिया। अरे। हम झोळी खाक में घालियोड़ी, एक हाथ रे मों प्लास्टिक वाली कोथली। अरे। महाराज फरे दो-तीन घर गया धके। खमा। महाराज देखे रे, आ अब कई पाड़े भळे केड़ी लीधी। अन अजे ओपे जाऊं मोड़ा घरे। हाँ, 1 घंटो लागी। जेड़े आ है जको अब कई। हाँ, पाड़े। नी तो किनी घरे जाऊं जो के सावळिया बणान कोई परा दे नी। अरे। तो जीम लो। भोजन कर लो। धके अलख लगाई, एक बाई कह्यो के बापजी, के महाराज कह्यो बाया मारे कने कई चावल है। अरे। तू मने बणान दे दे। हाँ। उणे के बापजी हूँ तो मारे घर री रोटी जिमाऊं, थे सावळ दो, हूँ क्यों नी बणान दूं? हाँ। के मन दो महाराज सावळ। अरे। महाराज वा बाई सावळ ले। खमा। अन चूल्हे रे माथे देगड़ी मों पाणी नोख। अने पाणी उकळणो आयो न मों नोख्या सावळ। चावळ। वे चावळ हीने। अरे। जेड़े तो महाराज री विसायत करी। खमा। अन महाराज बैठा बैठा हूँ रहीजियो कोनी। हाँ, बोलो नी रहीजियो। महाराज के बाया थारे ओ टाबरियो रमे ननक्यो गीगियो। इने कदी टिपकार परी लागे। हाँ, नजर। हाँ, नजर परी लागे। हाँ। तो कठे झाड़ो नखावण ने महाराज जबरपुरी कन जाओ। हाँ, होकड़े री फेरी। उणे कह्यो, बापजी, मुंडे मुंह थूको। हाँ, हावळ बोलो, शुद्ध बोलो। हावळ बोलो, मारे टाबर नजर क्यों लागे? हाँ। जेड़े महाराज भळे रहीजियो कोनी। खमा। के महाराज कह्यो, बाया थारी भैं बढ़िया है। हाँ, फूट रही है। फूट रही है। अन भैं रे कदी नजर परी लागे। हाँ। तो झाड़ो नखावण ने कठे परवीणपुरी जी कन जाओ। हाँ, वकल रे धाम। के महाराज मुंडे मुंह थूको, मारे तो घर इण भैं माथे हाले। अरे। यूं कहूं महाराज ऊंधी ऊंधी बातों करो। बेल बातों मती करो। जेड़े महाराज हूँ भळे रहीजियो कोनी। अरे। महाराज थोड़ो झाड़ा झपटा जोणता। हाँ, जाणकार होता। महाराज के बाया थारे घर रो दरवाजो छोटो है। अरे। भैं रा हींग मोटा घणा है। हाँ, मोटा है। अना भैं परी मरे तो कठूं निकालो, दरवाजो तोड़नो पड़े। अरे। घणी टेम बाई ने एडी री सोटी झाड़ छूटी। हाँ, रीस आई है। बाई वा सावळां वाली देगड़ी लेन के महाराज थारा सावळ लो, नी तो ढोलूं। हाँ। महाराज कने बीजो तो कई हो कोनी। साधन होई कोनी। आ 16 री साळ है। हाँ, लंबी घणी। महाराज यूं साळ कीधी पाधरी। अरे। और बाई देगड़ी ऊंधी कीधी। ऊंधी कीधी, ते तो गरम गरम पाणी है, साळ में नतरे नी। हाँ। ते तो गरम पाणी है, छोटा पग बळे कोनी। बळे है। महाराज वे पग आगा आगा मेले ने गळी में बुआ जावे। अरे। जेड़े हमें मारे बा जेड़ा कोण मिलिया के महाराज नीचे कौन धरे? हाँ। महाराज के तो मारा लखण धरे, लखण। हाँ। ये तो बोलो बोलो मुंह रह्यो होत। हाँ, खीचड़ी जीमतो। अरे मुंडे आडे ताळो लगायोड़ो हो तो बाई तो खोंड ने घी ने गळन घात ने पछे सावळिया जीमावती। जीमावती। पण मारो मुंडो हावळ रियो कोनी। रियो कोनी। बीजो संतों ने के। अरे। अरे संतों रे कने परमार्थी जीव वे। अरे। और लिए समभाव वे। हाँ। के कभी आ खड़ा बाजार में सबकी मांगे खैर। खैर। और ना किसी सूं दोस्ती, ना किसी सूं बैर। कई परमार्थ। ले जग में आया, अलख खजाना लाया। लाया। हैं, परमार्थ ले जग में आया, अलख खजाना लाया। लाया। अरे बांट बांट सभी ने खाया, खाया लाया जाया, मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा।